मोहतरम मेहमानों, शेख मुजीबुर रहमान साहिब सदर पाकिस्तान अवामी लीग ऐं उन जा मौजूद साथियों, असां सरज़मीन पाकिस्तान जे उन हिस्से में अवां साहिबनि खे दिलि जे ख़ुलूस ऐं गहराइनि मां ख़ुशि आमदीद चऊं था, जंहिंखे सिंध जे नाले सां कुझु वञे थो। आउं जे बारे में वॾी अनकसारी सां अव्हांखे ॿुधाइणु घुरां थो त हीअ सरज़मीन केतिरनि ख़ुसूसियतुनि जे बिना ते मुमताज़ हैसियत जी मालिक आहे। असीं हिन इलाइक़े जी तारीख़ ऐं हितां जे बाशिंदनि जे उन्हनि ख़ूबियनि ॾांहुं अवां साहिबनि जो ध्यानु छिकाइणु मुनासिबु सम्झूं था। सिंध उहा सरज़मीन आहे जंहिंजो फ़रत बख़्श हवाऊं असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरब ॾांहुं गेलींदे महसूसु कयूं हुयूं। हिन बर सग़ीर में फ़क़ति सिंध खे ई बाबुल इस्लाम हुअण जो शर्फ़ हासिलु आहे। दुनिया जे हिन हिसे में इस्लामी तबलीग जे सिलसिले में सिंध निमाया पार्ट अदा कयो आहे। सिंध खे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे केतिरनि असहाबिन सगोरनि जी अब्दी आराम गाह हुअण जो शर्फ़ हासिलु आहे। सिंध जी माथिरे खे केतिरनि ई मज़हबी ऐं रूहानी अज़ीम रहनुमा जी जाइ विलादत हुअण जी सादत हासिलु आहे। मसलन मखदूम बिलावल, मखदूम नूह, मियाँ मीर, शाह अब्दुल लतीफ़ भिटाई ऐं सचल सरमस्त उन्हनि मां चंद बुज़ुर्ग आहिनि। उन्हनि खां सवाइ हज़रत शहबाज़ कलंदर ऐं सैयद मोहम्मद मक्की जहिड़ा आलमी शोहरत जा मालिक हिन सॻोरी सरज़मीन में आरामी आहिनि। सिंध जी सरज़मीन काइदे आज़म मुला मुबारक अब्दुल फज़ल ऐं फैज़ी जो वालिद ऐं सर आगा खान जहिड़नि तारीख़ साज़ शख़्सियतनि खे जनमु ॾिनो आहे। 19 ऐं 20 सदीअ जे समूरी इस्लामी तहरीकनि में सिंध निहायती अहम किरदारु अदा कयो आहे। साम्राजी इस्तलाह में जंहिं इनकलाबी तहरीक खे गदर 1857 ईस्वीअ जे नाले सां कोठियो वञे थो, उन जी शुरूआति हिंदुस्तान जे ॿियनि समूरनि सूबनि खां अॻु हिंदुस्तान मां थी हुई। उन ई इनकलाबी तहरीक खां बि अॻु हीअ सरज़मीन हुई जंहिं सैयद अहमद ब्रेवली जहिड़े मुजाहिद आज़म खे जिहाद शुरू करण लाइ पैसा ऐं माण्हू ऐं हथियार मौजूदु करे ॾिना हुआ। अहिड़ी तरह बाद जिते सियासी तहरीकनि मसलन खिलाफ़त तहरीक, हिजरत तहरीक, मुस्लिम लीग तहरीक ऐं पाकिस्तान तहरीक, उन्हनि मिरनी में सिंध जी सरज़मीन गैर मामूली ख़िदमतूं बजा आंदियूं आहिनि। उन्हनि मां केतिरनि तहरीकनि खे हिन सरज़मीन जलीलुल क़दर सदर ऐं रहनुमा पुण पेश कया आहिनि। मसलन काइदे आज़म सर आगा खान, मिस्टर ग़ुलाम मोहम्मद भुरगरी, सर अब्दुल हारून, शेख अब्दुल मजीद सिंधी, मौलाना अब्दुल्ला सिंधी, रईस जान मोहम्मद जोनेजो ऐं आली क़दर मौलाना अमरूटी उन ई ज़मरे में अचनि था। पाकिस्तान जी अज़ीम तहरीक जे सिलसिले में उन ई ध्यानु छिकाइण जी एतिरी ज़रूरत न आहे त सिंध जूं ख़िदमतूं केतिरी अहमियत जूं लाइक़ आहिनि। अफ़सोस जो मक़ाम आहे त असां प्रोपोगंडा ऐं पंहिंजी पज़ीराई जे सते ॻाल्हियुनि खे का बि अहमियत कान आहे, वरना असां वटि अहिड़े लिटरेचर जो अंबार मौजूदु हुजे जंहिंमें तहरीक पाकिस्तान जे मुहिम जे सिलसिले में हितां जे माण्हुनि जी अज़ीम ख़िदमतनि ऐं क़ुर्बानी जे अहम वाक़िअनि सां भरपूर नज़र अचे हा। मिसाल तौरु मंज़िलगाह सखर जी तारीख़ी जदोजहद खे ॾिसिजे त उन मौक़े ते मुस्लिम लीग पंहिंजी तारीख़ में पहिरियों दफ़ो सिविल नाफ़रमानी जो रस्तो इख़्तियार कयो। हिंदुनि ऐं हुकूमत जे गॾियल मुख़ालिफ़ाना ताक़त जो मुक़ाबिलो ऐं हर तरह जी जिस्मानी ऐं ज़हनी तकलीफ़ ऐं अज़ाबनि बर्दाश्त करण सां गॾोगॾु खून जूं पिणु केतिरियूं ई क़ुर्बानियूं ॾिनियूं। मुसलमाननि जी तालीमी सिलसिले में सर सैयद अहमद खान मरहूम जे आवाज़ ते लबैक चवण वारनि मां अलीगढ़ खां पोइ या ईअं चइजे त बंगाल खां पोइ सिंध जो नंबर आहे। हितां जो तारीख़ी तइलीमी इदारो सिंध मदरसतुल इस्लाम हितां जे मुसलमाननि जी तइलीमी दिलचस्पीअ जे सिलसिले में हिकु ज़िंदा यादगार आहे। हिन इदारे मां मुस्तक़बिल जो काइदे मोहम्मद अली जिन्ना मरहूम जहिड़ो आलमी रुतबे वारो शागिर्द पुण तइलीम वठी चुको आहे। पाकिस्तान तहरीक जे सिलसिले में सिंध हिकु अहिड़ो इलाइक़ो हो जंहिं बर सग़ीर हिंद पाक जी तारीख़ में सभिनी खां अवल हिंदुस्तान जे विरागे ऐं मुसलमाननि लाइ जुदा वतन क़ाइमु करण लाइ ठहराव पास कयो। उहो ठहराव लाहौर वारी तारीख़ी करारदाद खां 2 साल अॻु सिंध मुस्लिम लीग अक्टूबर 1938 ईस्वीअ में कराची में कोठायल कॉन्फ्रेंस में पास कयो हो। साॻई रीति मुल्की विरागे खां अॻु हिंदुस्तान जे मिरनी कानून साज़ इदारनि जी तारीख़ में सिंध इलाइक़े जे कानून साज़ असेंबली ई हिकु पहिरियों इदारो हो जंहिं क़ियाम पाकिस्तान जे मुतालबे जी हिमायत में ठहराव पास कयो हो। अहिड़ो ठहराव मों पेश कयो हो ऐं मार्च 1943 ईस्वीअ में पास कयो वियो हो। उन वक़्तु पाकिस्तान जी हिमायत में हिंदुस्तान जी ॿी का बि सूबाई कानून साज़
असेंबली उन हद ताईं अॻिते क़दम खणी न सघी हुई। हिंदुस्तान जे विरागे खां पोइ नई हुकूमत जे गादी लाइ सिंध ई पंहिंजे सूबाई सेक्रेटरीट जूं इमारतूं पेश कयूं ऐं गॾोगॾु हिंदुस्तान मां लॾे ईंदड़ मुहाजिरनि खे वॾी दिलि सां ख़ुशि आमदीद चई हितां जा मक़ामी माण्हू मुहाजिरनि सां हर हंधि हिकु सचे इंसाफ़ वारे जज़्बे सां पेश आया ऐं अॼु बि हू उन ई जज़्बे सां ताउन कंदा रहनि था। जेकॾहिं सिंध जी तारीख़ वसतनि जो मुख़्तसर जाइज़ो वरितो वञे त हीअ हक़ीक़त ॾिसण में ईंदी त हिन सरज़मीन जे माण्हुअनि इंसानियत जे आला क़दरनि ते न रुॻो यकीन रखियो आहे पर हू वॾी मज़बूती सां उन ते अमल बि कंदा पई रहिया आहिनि। मिसाल तौरु अमन ऐं रवादारी खे ॾिसबो त असबीत ऐं जारियत जे अज़ाइम खां पाक नज़र ईंदी। अहिड़ी तरह हुब्बुल वतनी, पाड़ेसियुनि सां तालुकात, इंसाफ़, आज़ादी ऐं ॿिया अहिड़ा समूरा इख़लाक़ी उसूल जेके इंसान ज़ात जी रूहानी ऐं दीनवी विरसे जो निचोड़ रहिया आहिनि तिन ते अहले सिंध हमेशह खां अमल कंदा रहिया आहिनि। हितां जी केतिरनि ई आला रवायतनि मां हीअ बि हिकु रवायत आहे त असां पंहिंजी मानी जे गभे में ॿियनि खे त शरीक कंदा रहिया आहियूं पर पाण कॾहिं बि कंहिं ॿिए शख़्स जी वात जो गिरह न खयो आहे। सिंध जी तारीख़ जो ॿियो रोशन पहलू हीअ आहे त हितां जा रहवासी फितरी तौरु जमहूरियत पसंदि रहिया आहिनि। समूरो इक़्तिदार कंहिं हिकु शख़्स जे हथ में हुजे हर उन ई उसूल सां हमेशह खां नफ़रत कंदा रहिया आहिनि। जेसीं कंहिं जाबिर हमले आवर सिंध खे भीले कब्ज़े हेठि न थी आंदो तेसीं मुल्की इक़्तिदार हमेशह खां हिक खां वधीक माण्हुनि जे हथ में रहियो यानी मक़ामी क़बीला, जमायतूं ऐं बिरादरियूं इक़्तिदार में शरीक रहियूं। मिसाल तौरु जंहिं दौर में फ्रेंच हिकु शख़्स जे इक़्तिदार खां छुटकारी हासिल करण लाइ जदोजहद कंदा थी रहिया तॾहिं हिते उन खां बि अॻु हुकूमत जो सचिश्तो वसी बुनियादनि ते बीठल हो। मुल्की इक़्तिदार हिकी चोयारी यानी चइनि भाइरनि जे कब्ज़े में हो ऐं गॾोगॾु उन में मक़ामी क़बीलनि खे बि शरीक कयल हो। जेतोणीकि अॼु उन दौर जी हुकूमत ई सचिश्ती खे गैर मुकमल ऐं घटि अहमियत वारो तसवुरु कयो वेंदो पर पोइ बि माज़ीअ जा रुझान उन्हनि ई मखिड़ियुनि जे इब्तिदाई सूरत जो पतो ॾियनि था जेके अॻिते हली जमहूरियत जे गुलनि ऐं ॿूटनि जी शक्ल में टिरिया ऐं ॿकिया। जेकॾहिं असीं उन ई रुझाननि जेके अॼोके ज़माने जी हालतुनि जी रोशनी में ॾिसंदासूं त उहे असांखे वाक़ई क़ीमती मालूम न थींदा पर पोइ बि उहे रुझान हितां जे माण्हुनि जे मिज़ाज जे साख़्त जो निशान पतो ज़रूरु मुयसरु कनि था। असांजो इलाइक़ो अक्सर करे अहिड़नि माण्हुनि सां आबाद रहंदो आयो आहे जिन जूं दिलियूं हमेशह हुब्बुल वतनी जी अज़ीम जज़्बे सां टमाटर रहियूं आहिनि। संदुनि तारीख़ मुसलसल जदोजहद जे हिकु अहिड़ी तारीख़ आहे जंहिंमें पंहिंजी आज़ादी जी तहफ़ुज़ ऐं वतन जे नामूस खे बचाइण लाइ वक़्त ब वक़्तु ॿाहिरिनि हमलावरनि सां मुक़ाबिलो कंदा रहिया आहिनि। बदकिस्मती त सबबाबनि सिंध जी सरज़मीन ऐं आलमी तजारती शहराउ ते हुअण करे वक़्त ब वक़्तु उन ते कब्ज़े लाइ काऊं थींदियूं रहियूं आहिनि। जेकॾहिं हितां जे रहाकुनि में उहा ख़ूबी न हुजे हा त 5,000 सालनि जी तवील तारीख़ में सिंध पंहिंजे वजूद जो तसलसुल क़ाइमु रखण ऐं हमलनि जी मदद व जुज़ू में पाण खे ज़िंदा रखण जी क़ाबिल न रहिया। हींअर जॾहिं त हुब्बुल वतनी जूं फितरी हदूं तारीख़ जे वसीले एतिरियूं वसी थी चुकियूं आहिनि जो पाकिस्तान खे पंहिंजे दायरे में शुमार कंदे बि उनखे नस्बतनि वधीक अहमियत बख़्शी आहे। असांजी देवासियनि जे किरदार जी उहा तारीख़ ख़ुसूसियत मुसीबतनि ऐं आज़माइशनि जे हर मौक़े महल ते समूरी क़ौम लाइ हिकु क़ीमती सरमायो साबित थींदी रही आहे। आली जनाब शेख साहब असांजी सरज़मीन ख़ुशकिस्मती तौरु बदकिस्मतीअ जे केतिरनि ई दौरनि मां गुज़री आहे। अंग्रेज़नि असांजी सलाह पसंदी ऐं वाइदे वफ़ाई वारी अज़ीम जज़्बे मां नाजाइज़ फ़ाइदो वठंदे 1843 ईस्वीअ में सिंध ते कब्ज़ो करे वरितो। कब्ज़े वारनि शुरूआती 6 सालनि जे अरसे अंदरि पंहिंजी सहूलियत ख़ातिर असांजी तारीख़ी जुदागाना वजूद ऐं वक़ार खे ख़तमु करणु ऐं आज़ादी जे अहसास खे नास करण लाइ सिंध खे बम्बई इलाइक़े जो पोइलॻ बणाए छॾियो। आख़िर लंबी जदोजहद खां पोइ जंहिंमें मुस्लिम लीग, खिलाफ़त कमेटी, मुस्लिम कॉन्फ्रेंस ऐं जमियतुल उलमा हिंद जहिड़ियुनि तहरीकनि असांजी हिमत अफ़ज़ाई कई ऐं क़ाइदे आज़म मौलाना मोहम्मद अली ऐं सर आगा खान जहिड़नि आला अॻुवाणनि असांजी रहनुमाई कई तॾहिं वञी असीं सिंध खे बम्बई जी ग़ुलामी खां छुटकारो ॾियारण में कामयाबु थियासीं। उनखां पोइ 2-10 सालनि जे अरसे अंदरि असीं पाण खे नई हुकूमत सां ठहिकाइण पंहिंजनि कोशिशनि जे नतीजनि खे सेरनि ऐं नई दौर जी मिशनरी 1935 ईस्वीअ जे कानून जी पैदावार सां पाण खे मानूस करण में पूरा कया। असीं तस्लीम करियूं था त उन जी मुदत जो ज़्यादा अरसो नवनि तजर्बनि ग़लतियुनि खे सुधारण में गुज़ारे छॾियोसीं लेकिन बरे सगीर जो ॿियो अहिड़ो कहिड़ो सूबो आहे जेको उन्हनि मरहलनि मां न गुज़रियो आहे।
या कहिड़े सूबे शुरू खां ई सियासी पुख़्तगी जी पायदार राहनि ते विख वधाई आहे। दरअसल तारीख़ जो उहो दौरु मजमूई तरह सॼी दुनिया लाइ हिकु गैर मामूली क़िस्म हो। पहिरियां त उन्हनि ॾींहंनि में आलमी जंग जा अंदेशा भयानक ख़तरनि जी रूप में हर कंहिं जे दिमाग़ ते छाइनि रहिया। ईअं ई ॾिसंदे ॾिसंदे हिकु आलमी जंग शुरू थी वई। बदकिस्मती सां हिंदुस्तान जी सियासी फिज़ा में अॻे ई महासभाई हिंदुअनि ऐं मुसलमाननि, कांग्रेस ऐं मुस्लिम लीग कांग्रेस ऐं बरतानवी हुकूमत जे विच में छिकताण सबबि बाजूं चिरंगूं दुखी रहियूं हुयूं। साॻे वक़्त असां पाण मक़ामी तौरु पंहिंजनि ई हदनि अंदरि इक़्तिसादी ऐं फ़िरके वारनि फ़सादनि सां दो चार हुआसीं, जे शुरू खां ई क़ानूनी तअतल ऐं इख़्तिलाफ़नि ॾांहुं वठी थिएगा। बहरहाल हीअ ॻाल्हि लाज़मी हुई त उहे हालतूं असांजी ज़िंदगी जे मामलनि ते असरु अंदाज़ थियनि ऐं असांखे वॾी छिकताण में उलझाए विझनि। उन बैदि असां हिकु बहितर वक़्तु ऐं मज़बूत आइनी ज़िंदगी जे उमेदनि सां 10 साली तरफ़ निगाहूं खयूं। लेकिन उनखां अॻु उहो 10 सालो असांखे मुयसरु थिए ई थिए। तंहिंखां अॻु असीं वन यूनिट जे बार हेठि दॿिजी वियासीं। असीं निहायत इनकसारी सां अवां साहिबनि ऐं समूरनि हमवतन भाइरनि खे ही हक़ीक़त गोश गुज़ारिश करणु चाहियूं था त वन यूनिट हिकु सोचल सम्झल बेरहमाना ऐं नाक़ाबिले अमल आइनी चालबाज़ी हुई, जा ख़ुदि उन्हनि मक़सदनि मां ई साबित थिए थी जो उन मां मोहरिक हुआ ऐं जिन जो इज़हार बदनाम ज़माना खुफ़िया दस्तावेज़ एक्स में कयो वियो आहे या जंहिं नमूने 13 सालनि खां हलंदो रहियो आहे। उन मां ई ज़ाहिर आहे असांजी वन यूनिट जी सचेष्टे खां नफ़रत केतिरनि मुख़्तलिफ़ सबबनि जी बुनियाद ते आहे, जिन मां फ़क़ति चंद पेश करियां थो। जिन मां चंद पेश करियूं था। हीउ सचेष्टो 13 सालनि जे अरसे खां मुख़्तलिफ़ हुकूमतनि ऐं मुख़्तलिफ़ क़ानूनी सचेष्टनि हेठि रहंदो आयो आहे। अॼु सभिनी अॻियां ही हक़ीक़त ज़ाहिर थी चुकी आहे त वन यूनिट जो सचेष्टो कामयाबु साबित न थियो आहे। उन मां जेके नतीजा पैदा थिया आहिनि से ख़ुदि उन जे बानियनि जी उमेदनि जे बिल्कुलु ख़िलाफ़ु विया आहिनि। उहो सचेष्टो ओलह पाकिस्तान जे बाशिंदनि जे विच में छिकताण वधाइण जो हिकु ख़ासि सबबु बणियो आहे ऐं उन क़ौमी इताद जे नाशो वनुमा खे वॾो ज़रूरु रसायो आहे। असीं सचे दिलि सां समूरे मुल्क जी भलाई चाहियूं था, छाकाणि त असीं समूरा उन सां मोहबत कयूं था ऐं उन जी भलाई लाइ पंहिंजनि अज़ीज़नि हयातियुनि क़ुर्बान करण लाइ पुन तयारु आहियूं। असीं हिकु मुहिब वतन जी हैसियत सां चऊं था त मुल्क जे अंदरूनी रंजिश ऐं रक़ाबतनि खे वधीक वक़्तु जारी रखण ऐं ताक़त जे ज़ोर सां मौजूदा इंतज़ामी सचेष्टे खे क़ाइमु रखण जी कोशिश करणु कंहिं बि सूरत में दानाइप वारो कमु न आहे। हीअ हक़ीक़त विसारणु न घुरिजे त वन यूनिट जे सचेष्टे हेठि मुल्की ढांचे जा केतिरा जुज़ा पाण खे हिसायल, कमज़ोर, धतियल, नाराज़, ज़हनी तौरु शिकस्त, खुर्दा, बीमार ऐं बेयारो मददगार महसूसु करे रहिया आहिनि। तफ़सीलवार शिकायतनि जी वज़ाहत खे फ़िलहाल हिकु तरफ़ रखंदे ईअं चवणो पवंदो त वन यूनिट सिंध जे माण्हुनि जी ख़ुददारी जे अहसास खे मजरूह करण सां गॾोगॾु खेनि आज़ादी जी नेमत खां पुर महरूम करे छॾियो आहे। दर हक़ीक़त मौजूदा सूरत में आज़ादी जी का बि माना कान थी रहे। जॾहिं सूरत हाल हीअ हुजे त हिकु इलाइक़े जी आज़ाद शहरियनि खे उहो मौक़ो बि हासिलु न हुजे त हू फ़क़ति पंहिंजा म्यूनसिपल मामला पाण हलाइण जो इख़्तियार रखंदा हुजनि। वन यूनिट जे सचेष्टे बेशुमार इंतज़ामी बुराइयुनि ऐं ख़राबियुनि खे फैलाइण में मदद ॾिनी आहे, जंहिंजी नतीजे में अॼु असांजे हुकूमत वॾे पैमाने ते ऐं निहायत बुरी तरह रिश्वतखोरी, लालच, कामूरनि जे गुरूर, गैर ज़िम्मेदारी, नाअहली ऐं ताक़त जे गैर दानिशमंदा इस्तेमालु मां पैदा थींदड़ बुराइयुनि सबबा दाग़दार थी चुकी आहे। ॿियनि लफ़्ज़नि में ईअं चइजे त बदनसीब सिंध नंढिड़े लेवल जे कम अकल ऐं ख़ुदसर ऑफिसरनि लाइ हिकु जन्नत बणिजी वई आहे। उन जो कारण हीअ आहे त हिते मुक़ररु थियल कारिंदा वॾे बेपरवाही सां कमु कनि था ऐं साॻे वक़्तु अवामी नुमाइंदनि जी नज़रदारी ऐं बाज़परस खां महफ़ूज़ आहिनि। हिन निज़ाम जो वजूद जमहूरियत जी बुनियादी रूह खां थी इनकार आहे। सिंध जा बाशिंदा हिन सचेष्टे खे मुतफ़िक़ा तौरु दिलि सां रद्द करे चुका आहिनि। हिन सचेष्टे हेठि सिंध जी हैसियत अंग्रेज़नि जे दौर वारी होम रोल जे दर्जे खां बि घणो हेठि करे चुकी आहे, जंहिंजो हिंद ऐं पाक जे माण्हुनि अॼु खां 70 साल अॻु मुतालबो कयो हो। हीउ इंतज़ामी सचेष्टो ख़ुदि 20 सदी जे उन्हनि तक़ाज़ानि खां ई इनकार आहे जेके ख़ुदि इख़्तियारी वारे हक़ जी बुनियाद ते समूरी ताक़त आवाम जे हवाले करण जो ताक़ीद कनि थियूं ऐं उन में कंहिं जी बि मुदाख़लत बर्दाश्त करणु नथियूं चाहिनि। वन यूनिट जो ठाहिणु उन ई बुनियादी मक़सद जो पिणु बिल्कुलु ख़िलाफ़ु हो जंहिं मक़सद लाइ हीउ मुल्क वजूद में आंदो वियो हो
ही सनत लाहौर में 1940 ईस्वी पास कयल करारदाद पाकिस्तान जे लफ़्ज़नि ऐं माना जी बिना उबतर आहे। वञी उन जी तख़लीक़ 1943 ईस्वी वारे पाकिस्तान रेज़ोल्यूशन जी रूह खां ई इनकार आहे, जेको सिंध जे कानून साज़ असेंबली वॾी अक्सरियत सां पास कयो हो। वञी उन जी तख़लीक़ 1947 ईस्वी वारी आज़ादी जी एक्ट जे लफ़्ज़नि ऐं माना जी क़तई ख़िलाफ़ आहे, जेको बरतानवी पार्लियामेंट पास कयो हो ऐं जंहिं मूजिबि पाकिस्तान वजूद में आयो। वन यूनिट उन्हनि उसूलनि जे बरख़िलाफ़ आहे जेके 1930 ईस्वीअ में क़ाइदे आज़म मोहम्मद अली जिन्ना तरफ़ां पेश कया विया हुआ। वन यूनिट जी तख़लीक़ क़ाइदे आज़म मोहम्मद अली जिन्ना तरफ़ां 1930 ईस्वीअ में पेश कयल 14 नुक़्तनि वारे प्रोग्राम खां पुण इनकारी आहे। वन यूनिट जी तख़लीक़ हिंदुस्तान जे मिनी मुस्लिम पार्टियुनि तरफ़ां 1930 ईस्वीअ में कोठायल कॉन्फ्रेंस जे उन मुतालबे जे पुण बरख़िलाफ़ आहे, जंहिंजी सिंध ऐं हिंदुस्तान जे मिनी मुस्लिम अॻुवाणनि गॾिजी हिमायत कई हुई। वन यूनिट जी तख़लीक़ फ़रादाद मक़ासिद जी माना ऐं मफ़हूम खां ई इनकारी आहे, जेको 1949 ईस्वीअ में पाकिस्तान जी पहिरीं दस्तूर साज़ असेंबली क़ाइदे मिलियत लियाक़त अली ख़ान जी सदारत में पास कयो हो। उन खां अलावा उन आइन जी बुनियादी उसूल जी पुण भञकरी कंदड़ आहे, जेको उन वक़्त जी असेंबली मंज़ूर कयो हो। आख़िर में वन यूनिट जे सचिश्ते जो क़ाइमु रखणु 1957 ईस्वीअ में ओलह पाकिस्तान जे कानून साज़ असेंबली जे पास कयल ठहराव जे लफ़्ज़नि ऐं माना जे पुण ख़िलाफ़ आहे, जंहिंमें वन यूनिट खे ख़तमु करण जो मुतालबो कयो वियो हो ऐं उन ठहराव जे फ़ाइदे में मजमूई तौरु ओलह पाकिस्तान जा समूरा चूंडियल मेंबर ऐं मर्कज़ जा नुमाइंदा मुतफ़िक़ हुआ। शेख साहब ऐं ॿिया दोस्त असां उन बुराई खे ख़तमु करण लाइ 1956 ईस्वी में 3 नंढनि सूबनि जो एंटी वन यूनिट महाज़ बनायो। कुझु अरसे गुज़रण खां पोइ उहो महाज़ पाकिस्तान नेशनल पार्टी जे सूरत में वधियो ई आख़िर अॻिते हली नेशनल अवामी पार्टी जे नाले सां कोठजणु लॻो। जनाब शेख साहब, अव्हांखे बख़ूबी मालूम आहे त असां केतिरा ई दफ़ा अव्हां जी पार्टी ॾांहुं उन मक़सद सां रुजू थियासीं। अव्हां जी आला मर्तबे वारी रहनुमाई जनाब सरहदी मुल्क सां अयूब मार्शल लॉ जे लागू थियण खां पोइ कराची में मुंहिंजे बंगले ते, जिते हू पाण ऐं सिंध जा ॿिया समूरा लीडर मौजूदु हुआ, असांजे जाइज़ मक़सद जी हिमायत कई हुई ऐं वाइदो कयो हो त असांजा इलाइक़ा ऐं इलाइक़ाई ख़ुदमुख़्तियारी वापसि वराए ॾियण में असांजी मदद कंदो। लेकिन बदकिस्मती चइजे जो हू अॼु असां वटि मौजूदु न आहे। असीं अॼु अव्हांखे मरहूम जा लाइक़ जानशीन सम्झंदे ॿीहर अव्हां ॾांहुं रुजू कयूं था ऐं अव्हां जी मारिफत ओभर पाकिस्तान जे पंहिंजनि वॾनि भाइरनि खे अपील करियूं था त हू पंहिंजे मरहूम लीडर जे वाइदे खे ज़रूरु पूरो कनि। असीं हीअ हक़ीक़त बिल्कुलु साफ़ तौरु वाज़े करणु चाहियूं था त 1956 ईस्वीअ जो आइन असांजे लाइ कंहिं बि सूरत में क़ाबिल क़बूल न थींदो। उन ई करे त उहो क़तई गैर जमहूरी तरीक़े सां वजूद में आयल दस्तूर साज़ असेंबली तैयारु कयो हो। असीं हीअ ॻाल्हि बि साफ़ करणु चाहियूं था त हिकु नई क़ाइमु थियल सियासी जमायत जा के लीडर वन यूनिट खे बरक़रार रखण ऐं ओभर पाकिस्तान खे उनजे जाइज़ हक़नि खां महरूम करण जी नीयत सां अहिड़े असर पैदा करण जी कोशिशि करे रहिया आहिनि त जेकॾहिं 1956 ईस्वीअ जो आइन बहाल न कयो वियो त चूंडूं थी न सघंदियूं ऐं पाकिस्तान टुकड़ा टुकड़ा थी वेंदो। असीं उन्हनि माण्हुनि खे ॿुधाइणु घुरूं था त उन्हनि आइन जी बहाली ही अहिड़ा मसइला पैदा कंदे जिन खां हू ख़ुदि बचणु घुरनि था। जस्टिस फज़ल अकबर, जेको डिसेंट्रलाइज़ेशन कमेटी जो चेयरमैन आहे, ताज़ो अलल ऐलान चयो आहे त नंढनि सूबनि जा 97% माण्हू न फ़क़ति वन यूनिट जे बरख़िलाफ़ आहिनि पर हू उन खां सख़्तु नफ़रत कनि था। उहे माण्हू जेके 1956 ईस्वीअ जे दस्तूर जा हामी आहिनि ऐं चाहिनि था त 1956 ईस्वीअ जे दस्तूर हेठि चूंडूं थियनि ऐं नंढनि सूबनि जा माण्हू साॻी तरह वन यूनिट जे अज़ाब हेठि तड़पंदा रहनि, त उन ई हालति में चूंडनि वक़्तु माण्हुनि जी नफ़रत जा जज़्बा वधीक तरक़ी कीअं कंदा। छा हू ईअं सम्झनि था त ओभर पाकिस्तान में 1956 ईस्वी जे दस्तूर हेठि यानी मुसावात जी बुनियाद ते नुमाइंदगी ऐं दस्तूर में तरमीम लाइ 2/3 अक्सरियत जी शर्त सां गॾु चूंडूं थियनि, त उन हालति में चूंडनि जे मौक़े ते इंतिहा पसंदाना जज़्बात खे वधीक भड़काइण जो हथु वठी मौक़ो पैदा न कंदा। आउं उन्हनि माण्हुनि खे इन हक़ीक़त खां ज़रूरु आगाह कंदुसि त इस्लाम या हुब्बुल वतनी जे ठेकेदारी अव्हां हासिलु कान कई आहे। आख़िरी ॻाल्हि हीअ आहे त उहे माण्हू जिन पंहिंजी ज़्यादा ज़िंदगी बरतानवी मुलाज़िमत में गुज़ारी आहे, तिन खे ईअं नथो सुहे त हू क़ौम जे उन्हनि ख़ादिमनि ते पथर उछलाइनि जिन बरतानवी साम्राज्य सां लड़ाई कई ऐं पाकिस्तान खे वजूद में आणण लाइ काफ़ी तकलीफ़ूं भोॻियूं। शेख साहब, नंढनि सूबनि ऐं ओभर पाकिस्तान जे मिनी मसइलनि जो हल असांजे इतिहाद में पोशीदा आहे।
अवांजे बयान ने अवांजी सियासी मजबूती मां नंढनि सूबनि जे माण्हुनि जी दिलनि में अवांजी शख्सियत ऐं पार्टी में चङियूं उम्मीदूं पैदा थियूं आहिनि। मशरक़ी पाकिस्तान खे आबादी जी बुनियाद ते नुमाइंदगी ऐं मुकमल तौरु अंदरूनी ख़ुदमुख्तियारी ऑटोनॉमी जा मुतालबा सिवाइ कंहिं शक शोबे जे अहिड़ा जाइज़ ऐं दुरुस्त आहिनि जहिड़ा असां अवां सां गॾु हिक ई ॿेड़ी में सवार आहियूं। उन करे अवां सां हर तरह साबित क़दम रहंदासीं। उमेद आहे त अवां बि असांजे नसीबुल आइन जी हिमायत जारी रखियो ईंदा ऐं असांजो साथ हरगिज़ न छॾींदा। ओल पाकिस्तान जे नंढनि सूबनि में उहा कोशिशि करे रहियो आहियां त ज़्यादा खां ज़्यादा हम ख़्याल फ़र्द गिरोहनि ऐं जमायतुनि ते मुश्तमिल महाद वजूद में आंदा वञनि। जेकॾहिं पाकिस्तान जूं समूरियूं हम ख़्याल सियासी जमायतूं कंहिं समझौते ते आमदा थी वञनि त उन मां नंढनि सूबनि में असांजे कम में वधीक आसानी पैदा थींदी। वरी हिकु दफ़ो सभिनी साहिबनि खे मरहबा चवां थो ऐं पंहिंजे तरफ़ां यकीन ॾियारां थो त असीं अवांजे क़यादत में मुकमल एतमाद रखूं था ऐं अवांजी ज़ात गिरामी जी मारिफत पंहिंजी ओभर पाकिस्तान जे भाइरनि खे दिलि जी इंतिहाई गहराइयत ऐं मुहबत मां सलाम पेश करियूं था।